by Sabera Films. जिला से एगो करिला तेजल करिया ए राजा पतिया मांगन जी किन के ले आदा राजा 1600 के सरिया नबदा जिला से एगो करिला तेजल करिया बात बुझी हमर बड़िया लागल जी तया बड़ी मेला घुमा दो राजा माला महस लागल जी तया बड़ी मेला घुमा दादा जगर माला महस लागल जी माला म्यूजिक बाय अमित गुप्ता मेला घुमा दादा जगर तया बड़ी मेला घुमा दादा जगर माला महस लागल मेला माला महस राजा माला महस लागल जी तया बकी मेला घुमा दादा जगर माला महस लागल जी माला महस लागल मेला घुमा दादा जगर तया बकी मेला घुमा दादा जगर माला महस लागल मीठा मीठा बात पर न फंसा तो जाना आज नहीं चल तो राजा कबन बहाना आज मीठा मीठा बात से न फंसा तो जाना आज नहीं चल तो राजा कबन बहाना देवरा निहित से बम्मा के होई पास बनल जी अजित छोटू मनीषवा के होई पास बनल जी तया बड़ी मेला घुमा दादा जगर माला महस लागल जी तया बड़ी मेला घुमा दादा जगर माला महस लागल जी आज चल हम Sabera Films Recording Studio, Sahapur Chowk, Dewan Bigha.